हाथ ल अइसे हलात, अतका पन तो मरारिन मन चेच भाजी नइ हलाय। हाँ, मोर बेटी काम बुता म फर्स्ट, पढ़ई लिखई म फर्स्ट, घर के बुता म फर्स्ट, कॉलेज में फर्स्ट। मैं कथों लाइन मारे बर घला फर्स्ट। ये दिन में पता चलही डोकरी साँठ मरी जाबे रा। ला काय करे बर हे? मोर बेटी के बारे में का तारीफ करों बेटा ही? हैं? मैं मोर जवानी में जैसे रहेंव ना, मोर लइका दाई सेम टू सेम फोटो कॉपी गो। अच्छा, तोर जवानी में रहे तइसने तोर लइका हवे। त गा। मतलब यहू डोकरी लाइन मारी रही तइसने। कइसे कहे टूरा? ते तो सेम कथस वो फोटो कॉपी। दाई मैं ना पढ़ई लिखे में अब्बड़ होशियार रहेंव। हाँ। काम बुता म सबसे आगे रहेंव। हाँ। तो तोला पता हे, हमर सर मन ना मोला अब्बड़ पसंद करे। अच्छा, तो सर मन तोला अब्बड़ पसंद करे? तो दाई। सर मन ला तिही पटा देत रहे हो। ये भगवान, ओकरे सेती मोला डोकरी दाई बनाए हस ते, हाँ? डोकरी दाई, ये तो मजाक नइ करहूँ या मैं। नहीं तो। ये डोकरी दाई, काय? तोला एक बात पूछथों। काय गा? बबा काय कहे रहिसे? काय कहिसे? बेटा 4 महीना बर रईपुर जात हों कहे रहिसे। हाँ। आज 4 महीना देखत देखत के महीना होगे तोला मालूम हे? देख, 4, 5, 9-10 महीना होगे हे। एकर अता न पता ना, एक दिन फोन नइ लगाए हे, ना कहीं मैसेज ला घलो नइ भेजे हे। के महीना होगे? 9-10 महीना। मैं लुट गई। तोला का होगे टूरा? मैं बर्बाद हो गई। ते का होगे गा? ये डोकरा 4 महीना रईपुर गे, डोकरी ल कइसे 9 महीना होगे? ये भगवान, उसने नइ कहा तोला पागल। कइसे? मैं नहीं तो। मैं का कहे रहेंव तोला? देख, 4 महीना बर जात हों काम में कहिके कहे रहिसे। हाँ। अउ 9-10 महीना होगे बेटा, ओकर कहीं अता पता नइ गा। मोला तो लागथे। हाँ। ये डोकरा रठ रूठा गे तइसे। छी दाई, उसने नइ कबे। ये डोकी दाई। काय? डोकरा नइ आही तहन मोला बना लेबे ओ। तोर बर काय बना दूं दाई? दूसरा बना लेते जोड़ी, दूसरा बना लेते हीरा, मोला बना लेते डोकरी, मोला बना। मैं कहीं बड़ा भजिया बनाए बर कहाथें रे, कहिके खुश हो जाओ। कइसे नइ आय कथों ओ, ले तिही बता, एको दिन तो फोन करतिस। सुन ना बेटा, आय? ते कहेस ना तो मोला बड़ चिंता होथे गा। हाँ। देख तो आदमी कतको काम बुता में व्यस्त रहय दाई, हाँ। एकन फोन ला लगाए बर समय नइ मिलत होही। ओला तो महूँ कहत हों। एकन फोन ला लगा लेतिस, लइका मन संग गोठिया लेतिस, मोर संग गोठिया लेतिस, कतका सुंदर लागतिस दाई। जब से गे तब से भुला गे दाई, एती संसो फिकर में मोला जर बुखार हो जात हे। जर बुखार? त दाई मोला कइसे कइसे लागत गा। कइसे लागत हो? गोड़ हाथ पिरात हे? अब्बड़ पिरात बेटा। गोड़ हाथ ला दबाबल्लू करे लागे? नइ लागत हे। कइसे लागत, कुछु बताबे? मोर जी हा ना रहि रहि के धकर धकर लागत हे। कइसे? धकर धकर लागत गा। अइसे अइसे करना जरूरी हे? तोला देखथों नहीं हो। तोर मुंह भकर भकर लागत। चुप हरामी। हमन ला कइसे लागत ला हमन जानबो। डॉक्टर बुलाओं का हो? हाँ गा। कहीं बताबे? नहीं जाना, नहीं जाना का बीमारी हे मोला, नहीं जाना का बीमारी हे मोला। डॉक्टर बलावा गा, सूजी पानी जल्दी करा। बैगा बलावा रे, झाड़ फूका जल्दी करा। नहीं जाना का बीमारी हे मोला, नहीं जाना का बीमारी हे मोला। डॉक्टर बलावा गा, सूजी पानी जल्दी करा। बैगा बलावा रे, झाड़ फूका जल्दी करा। ए नोनी, तोला का होगे? ए दाई। तोला बोलो। भाग हरामी। मैं डर्रा गे रहेंव, ते कइसे करत हस टूरा? मैं हा? हाँ? मैं तोर बीपी चेक करत रहेंव वो। एला बीपी मशीन कथे रे पागल। आय? एकरो सेला नहीं हे, देख कहाँ चेक होही। मैं नहीं जानों, तब बीपी मशीन का। हरामी। ये डोकी दाई। काय? तो बीपी ठीक हे वो? ये डोकी दाई। का होगे? एक बात बताओं। काय गा? कोनो ल झन बताबे। का बात हे त? लोग लइका ल घलक झन बताबे। त कहीं बताबे त तो? ते एके झन घर में रथा। हाँ। महूँ एके झन घर में रथों। हाँ। तहन तोला देखथों नहीं। हाँ। तहन मोला एक डौल, एक डौल के लागथे। छी दाई, उसने नहीं कबे, मोला लाज लागथे। अउ मोर दिल काय कथे जानथस? काय? ये। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? तोला कइसे कहूँ, तोला मोला लाज लागथे। ए रउआ कइसे कहूँ, बड़ सेप्टिक ला बनाए हन, नी जातेस टूरा? त भर गे त का मैं जाहूँ? ये दई, त बाल्टी धर के तरिया डहन जाते दई। नी जाँव ददा, ओती महिला कमांडो मन गेड़ा ल धर के कुदाथे मैं। कहीं करो दई। ई डोकी दई। का होगे? खुशबू का किहिस जानथस? का किहिस गा? आज ना ओकर कॉलेज के रिजल्ट सुनाही कहत रहिस हे। आज रे? हाँ। ये भगवान। 10 बजे कॉलेज जाबो किहिस हे। मैं भुला गेंव गा। कइसे वो? एक तो घर में कहीं साग सब्जी घलो नइ हे रांधे बर। हाँ। एक तो हमर बहिनी मन आबो कहाथे। तोर बहिनी मन आ? हाँ हो, फोन लगा रहिस मोर करा। ये डोकरी के बहिनी आ दई। ते काबर खुश होथस ता? मन में पहला लड्डू फूटा। हमर बहिनी दमाद अउ लइका मन संग पूरा परिवार आबो कहाथे गा। ए ओ। काई? तोर बहिनी मन बने चिक्कन चिक्कन। ये दई, मोर ले बड़ सुंदर सुंदर दई। बड़ सुंदर। अउ तोर दमाद मन थोरे आथे। सबो झन आथे गा, पूरा परिवार आथे। वो मन काबर आत होही वो? तो तोला का लागत हे टूरा, हमर घर तो आथे दई। काबर आतिस ओ मन? काबर नहीं आही तो? मन अपने मन नहीं आतिस मोटर में चघ के। एला का होगे दई? हाँ, आन धर, मोर कर आइडिया हे। का आइडिया हे? वो मन ला पिया के सुता दूँ। तहन मैं रमई पाटन घुमा लेगहूँ। माने सोचे अब। भीड़ में से घासरत घासरत लेगहूँ। सुन ना गा, ओए। एक साल में एक बार आथे दई हमर घर, मोला समझ भी नहीं आथे काय सब्जी ल बनाओ, हे लालबो। काय? सस्ता वाला आलू भांटा रांधबो। ये दई, एक साल में एक बार सगा पहुना मन हे, कइसे आलू भांटा ल खवा दो दई? काय? लियर हड़ी वाला। नहीं, हमर घर मांस मछली नहीं चले। ए, बॉयलर, कचम कचम। नहीं चले मांस मछली, हाँ। एकर ले अइसे कर देन का डोकी दई? काय? वो छोटे टूरी ल धर के मुसेट देते। ये दई, त मोर लोग लइका ल मारे बर आए हस टूरा। ओकरे लेग पीस ला खवाते हूँ का तू? नहीं खान दई हमन। नहीं खान। त काय कर लाना हे? मैं बाजार जाहूँ। तेकर ले काम करबे का गा? हाँ। नोनी संग तुमन ओकर कॉलेज चल दो। हाँ। अउ फेल पास ला घलो सुन लुहू दई। हाँ। अउ आत सब्जी ले आबे। काय काय लाना हे? 1 किलो भांटा ले आ। 1 किलो भांटा। 1 किलो पताल। सिंगी भांटा, लुटू भांटा। ए दई, बने बने लाबे गा। बने बने लाहूँ। हाँ हो। अउ पताल। हाँ। अउ काय लाना हे? 20 रुपए के सुस्की। हाँ, तनखा खा घर में मारबे मुस्की। खाबो नहीं। ते कले उसने करबो, तो? तोर बहिनी मन आत हे ना, कोनो फुल व्यवस्था करूँ। कइसे? तोर दमाद मन बर। हाँ। मैं जहूँ मानव मंदिर। अई, कते कर होथे गा? ओ कर, अइसे मोड़ में नंदिया कर। ए दई? फिंगेश्वर ला देखे हस? काला कथस टूरा? मैं जहूँ मानव मंदिर, जिहाँ छोकरी पलनमी जाए, त मैं उसने मंदिर देखे नहीं हमर जिंदगी में। मोर बर लानू एक ठन प्लेन के बाटल। आई, भाटिल कथस का रे माधवा? ए, तोर बर लानू डोकरी 120 रुपया वाला गोवा। मैं नहीं पिया था। अउ खुशबू अउ कमला बर लानू इंग्लिश के आईबी। काबर गा? काबर तो टूरी मन हवे मैं आईबी। ये! मोर बारे में कहीं भी कहि ले मैं सुन लूँ, फेर कोई मोर लइका मन के बारे में कथे दाई, मोर जी हा झल्ला जाथे गौ की। त ना के डोक दे झोला वाला दे, मैं जहूँ जा। जाते हैं आप, गाड़ी निकालत रह, पेट्रोल डलवात रहे, मैं हाँ। नोनी ल पैसा भेजवा देता। हाँ, हाँ, ले ठीक है। अउ जल्दी आहू दाई। हाँ, हाँ, ले ठीक है, मैं जाता है। हाँ। भले जान जाही फेर छोड़ब नहीं। आइस वो? नहीं। पूछो। पूछ लेना। जय राम जी। जय राम। कदे तन देखत हस? तेरा ध्यान किधर है? बता ना जी। जय राम। जय राम, जय राम। कतका लाम? का? तोर मेछा हा। मेछा जतका हे ततका हे यार। हमर का खुशबू ल देखे हस? अच्छा, तुम्हार खुशबू ला? हाँ? ओला तो मैं रोज देखथों। एक झापड़ दूँ। कैसे? उम्र के लिहाज कर। क्यों देखता है उसको रे? तो कैसे नहीं देखो जी, आवाज जात रहथे त। काबर देखथो ओला? मैं देखथों। या। मत देखे कर, बोल सॉरी मोल। अल्ले सॉरी भाई, नहीं देखो। अब बता। हाँ। खुशबू ल देखे हस? नहीं देखे हूँ मैं। हाँ, तेरे बटरिंगवा भगवान तोर आँखी ल फोकट दे। हुआ। कुछ भी बोलथे, पागल आदमी है। ये डोकी दाई। काय? एती आ तो। का होगे दाई? ये दोनों काय कोटे कोटे जाऊ छे गोरी गो सोगोड़ो गाड़ी। पिला नाई दे नाई दे मुँह के मुड़ी गो सोगोड़ो गाड़ी। दोनों काय कोटे कोटे जाऊ छे गोरी गो सोगोड़ो गाड़ी। पिला नाई दे नाई दे मुँह के मुड़ी गो जानथस? नहीं। ए दारी खड़मा मड़ई होही नी? हाँ। तोला अनिता डांस में भर्ती नहीं कर जान दे हमन। या। काय? आगेस रे। काय? लाल लाल भाटा टूरी लाल लाल। कोन बजाय ल किहिस रे? का हो गे? कहीं लाल लाल भाटा होही रे? या, तीन तो गावत हस। काबर बजाथो, गलत गाथो त मैं। हरा भाटा, सादा भाटा होथे, लाल लाल भाटा कथे। नाचे लागे। ते कहाँ गे रहे हो? दंतो कहाँ जाहूँ गा मैं? हाँ, मोर सहेली के बर्थडे रहिस त उधर हम पार्टी मनाय ल गे रहे हूँ। कोन ला पूजे ल गे रहे हो रे? पार्टी मनाय ल गे रहे हूँ, केक काटे बर। ए मतलब काट दिस का रे, मतलब? फैशन हरे हे, ते काबर जैसे सावधान एकदम। अच्छा, गर्मी में खनखोरी त नहावा जाथे का रे? आजकल नहीं है, पहली के सियानी में अतका दूर ले पहिनी, ओकर बाद अतका होइस, अतका बाद अतका होइस। सलमान खान बॉडी देखा। काय बोटर बोटर, आँखी कोचक दूँ मोर कनी। मोर कनी गिज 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 मत कर, मोर गिज गिज ही पसंद नहीं आमा। त कैसे करूँ त मैं? डोकी दाई का कही जानथस? काय कही तोला कॉलेज में छोड़हूँ, अब बाजार में तोर मौसा मन आवत हे। हैं, मौसी मन आवत हे? मौसा मन नहीं आवत हे। काबर गा? नहीं आथे त मोला मौसा कबे। वाह। अउ डोकी दाई का कही जानथस, तोला कॉलेज वाज छोड़ना है, मोला अभी साग सब्जी लेना, बाजार जात हूँ। अच्छा, मौसी मन बाजार में घुमाए बर लेगबे? हाँ। देख के लेगबे, हमर मौसी मन बहुत सुंदर सुंदर हे। मोरे बर सुंदर बना हे। ठीक करे हे भगवान, thank you पिताजी। वाह। त तोर बर बाजार तन कहीं कछु लानना है का? बाजार तन मैं जावत हूँ। बाजार तन जात है बे? हाँ। बाजार तन कुछ काम नहीं है, मैं है कन जाहूँ ब्यूटी पार्लर। ओ कैसन होथे रे? कैसन नहीं का ब्यूटी पार्लर, ओ दिन गे रहेन, भुला गेस? अच्छा। हाँ। महिला सैलून। वहाँ का का रोकथे रे? ये? वहाँ कुछ नहीं करेगा, वहाँ जाहूँ, थ्रेडिंग बनहूँ, चेहरा साफ करवाहूँ, बस तो। अच्छा, ठेसिंग। ये भगवान, ठेसिंग नहीं गा, थ्रेडिंग एला कथे एला। अच्छा, ऐसे मेर छोले कस बिरोनी ल छोलथे। कोन जनी भगवान अतका सुंदर सुंदर मोट मोट बनाए होला, छोइल छोइल के, छोइल छोइल के। जैसे मेर छोलथे नहीं, तइसने छोइल डारथे। एक हरिया होही, तहन ओमे धान बोही, तइसे लागथे। हाँ, एक बात पूछथों खुशबू। पूछ ना। हमर सैलून अउ तुहर सैलून में इतना अंतर हे। कैसे? तुहर सैलून ला देखथो, त ऐसे गुड़ुप ले ढाक दे रथे। अउ हमर सैलून ला कैसे भंग भंग ले उघार दे रथे। ये भगवान, वो बात ऐसे ही रोगो। तुहर सैलून में ना मस्त सैलून ह खुले कि ना ग्राहक मन जल्दी जल्दी आए के मने खोल दे रथे। अउ हमर में ना कोनो ताक झांक करके मत देखी कि बने हमर सैलून में उसने नहीं बाबा, तुमन ऐसे धार करे ल जाथो, हमन ऐसे रोखवाल जाथन। काकरो काकरो बिरोनी ल देखबे नी, इतना धार रथे, ऐसे माछी बैठी तीन खापा होक फेंका दे तइसे ला। अउ काकरो काकरो ल देखथो नी, तुरंत बना के आँखी के पाटा ऐसे फूले रथे, जानो मानो एकर घर वाला रात भर पीटे हे के। हमर सैलून उसने नहीं रहे। ए खुशबू, एक काम कर, बाजार तक ले काय काय लाना है तो बाजार तक हाँ। कुछ मत लानबे, गुलाब जामुन लानबे, जलेबी लानबे, फटाका लानबे, बस। अच्छा, पास होबे तन फटाका फोड़बो, मिठाई बांटबो। हाँ, हाँ। बस, बस, बस। एक काम करूँ, हाँ। 16 नंबर के 12 ठन फटाका लानहूँ। कैसे कैसे लानबे? छह ठन तोर दाई के मुड़ी में। का? छह ठन तोर मौसी के मुड़ी में। कैसे का? धराक फोड़ दूंगा। वाह, अउ माँ मौसी मन मर जाही ता? तेरे को रख लूंगा। अरे मैं आवा, ठीक है? ले जाहे? चल, ठीक है, हाँ। हाँ। ले ना, अतना टाइम हो गया, लेकिन राजा के कोई पता च नहीं है। बोले रहिसे 10 बजे मिलना है खुशबू, तुरंत आ जाबे करके, लेकिन ओकर कोई पता नहीं। ते कल ऐसे करथों गा, एक बार कॉल करके देखथों, शायद रास्ता में होही वहाँ। हेलो। हेलो। हाँ खुशबू। हाँ राजा, का करत हस तें? घर में काम करत हों यार। घर में काम करत हस? हाँ। ओहो, तें तो बोले रहे 10 बजे मिलना है खुशबू, तुरंत आ जाबे करके। मैं आहूँ तो नहीं आहूँ। का करों खुशबू, मोर पिताजी के अचानक से तबीयत खराब हो गे ना, तो सब काम ला मोला करना पड़त हे। अच्छा सुन ना राजा, हाँ? मैं ज्यादा टाइम ना वेट करे बर नहीं सकूँ, मोर साथ में हमर नौकर भी आहे, ते कले ते तुरंत आ, ठीक है? अच्छा, वैसे तैं का करत हस? मैं? मैं का करों, मैं का करों, तोर बिना चैन नइ आय, सजना मैं का करों, मैं का करों, मैं का करों। खुशबू। का राजा, अभी आकर बोलत हस खुशबू, कतना टाइम से वेट करत हूँ, पता है तोला? ओहो बाबा, तैं जितना समय से मोर इंतजार करत हस ना, मैं भी उतना समय के आगे हूँ, लेकिन मैं तोला छुप के देखत रहे हूँ। मैं देखना चाहत रहे हूँ कि अगर मैं एक पल मोला नहीं देखही, तो खुशबू के का हालत रही करके। अच्छा सुन ना राजा। हाँ? मैं तोला एक पल भी नहीं देखूँ ना, मोर दिल बहुत धक धक करथे, डर लग जाथे राजा, का करत हे, का नहीं, कहाँ है, कैसे है करके। अच्छा खुशबू, जैसे तोर हाल हो जाथे ना, वैसने मोरो हाल है जी। हाँ। खुशबू, लेकिन आज एक बात बता मोला, मैं तोला कुछ बोले रहे हूँ ना? बोले रहिस? हाँ। का बोले रहिस मोला? बहुत कुछ बोले थस। अरे बाबा, मैं बोले रहे हूँ कि तैं रिजल्ट देख के आबे, आज हमर रिजल्ट निकलने वाला है करके। त तोला रिजल्ट देखे बर बोले रहे हूँ, का होइस तोर रिजल्ट के? अच्छा, ओला कथस राजा? हाँ। सुन ना। बोल ना। राजा, मैं पास हो गई हूँ। अच्छा, तैं पास हो गया? यस, या। खुशबू, ये तो बहुत खुशी की बात है। हाँ। लेकिन मैं ये भी बोले रहे हूँ कि मोर रिजल्ट के का है, मोला जल्दी बता दे यार कि मैं फेल हो गया हूँ कि पास हूँ। अच्छा, तैं? हाँ। सुन ना। बोल ना। अरे यार, तैं भी पास हो गए। अच्छा, मैं भी पास हो गया। यस, या। खुशबू, अब तो डबल डबल खुशी है यार। हाँ। तैं भी पास हो गया, मैं भी पास हो गया। फुल घूमबो फिरबो, फुल एंजॉय करबो आज। हाँ, आज डबल डबल खुशी। पता है राजा, हाँ? ये चीज ला ना मोर माँ पापा जानी तो बहुत खुश होही। अउ मोर माँ हा कही कि मोर बेटी पास होगे कहिके। अच्छा, तैं तो तोर मम्मी पापा के बात करथस। जब मोर बूढ़ा बाप ला पता चले नी कि ओकर राजा बेटा पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे करके, ओकर शकल देखने लायक रही। वैसे एक बात बता खुशबू, आज ये साड़ी में तो अतना सुंदर लगत हस, अतना सुंदर लगत हस, ऐसे लगथे कि मैं तोला देखतेच रहूं। ओह, चल ठीक है। हाँ? का बात है? अउ अतना मने मन मुस्कुरावत काबर हस? कुछ न कुछ तो तोर मन में बात चलत हे। का बात है? महू ला बता दे। राजा, कुछ बात नहीं है, बस रिजल्ट मिले नहीं कर वजह से मैं बहुत खुश हूँ। मैं जान डारेंव, साड़ी पहनथे त टूरी मन कैसे दिखथे तेला। ऐसे जींस पहनथे त खेखड़ी खेखड़ी दिखथे ना, अउ लुगरा पहनथे त एकन मोटा सन दिखथे ना। देखे, मैं जान डारेंव, मैं ग्लूकोज डी पीथों नी, बजरंग बली, जान डारेंव, देखे। खुशबू, हाँ। सच में तो आज बहुत सुंदर लगत हस। वैसे तैं बोलेस ना रिजल्ट निकलिस हे ते, ओकर बात नहीं होय, काबर कि मैं तोर रग रग से वाकिफ हूँ कि कतना समय तैं खुश रहथस, कतना समय तोर मन के बात है तेला। लेकिन तोर मन में कुछ न कुछ तो बात चलत हे, का बात है? मोला भी बता दे यार। हाँ, बात तो बहुत कुछ ज्यादा है राजा। सुन ना राजा। हाँ, बोल ना। समय नहीं मिलत रहिस हे, कब बताऊं, कैसे बताऊं, लेकिन आज टाइम मिले राजा, आज ना तोला हर चीज बताना चाहत हूँ मैं। अइसे का? तो का बताना चाहत हस, जल्दी बता ना यार। सुन ना, हाँ? अगर मैं तोला कुछ बात बताहूँ, तो तैं मोर पर गुस्सा नइ होबे ना? अरे बाबा, मैं तोर ऊपर काबर गुस्सा होहूँ यार? अरे पगली, तोर से प्यार करे हूँ मैं। अच्छा, हाँ? सच में सुनबे? सच में बताबे। सुनत हस राजा? हाँ? पहले ना राजा, हमर घर में दो झन रहेन, हाँ? अच्छा। अब हमर घर तीसरा मेहमान आने वाला हे का? हाँ, अब पता चलही तोला। काबर ये टूरी ला दूसरा टूरा देखे बर आथे, तहन ये टूरी के शादी होही, तहन ये घुलन घुलन के रोही रे। तहन कहत रबे, मैं का करों, मैं का करों, गोवा पी के सुते रबे। अब पता चलही राम। ए खुशबू, हाँ। तैं कइसे मजाक करत हस यार कि तोला कल कोई दूसरे लड़का देखे बर आने वाला हे? अरे ओ पागल, अगर तोर काकरो संग शादी होही ना, मैं तो मर ही जाहूँ रे। ओहो, कोन बोलिस पागल तोला वइसने? अगर कोई लड़का मोला देखे बर आगे अउ मोला शादी करके लेगे, तो तैं का करबे राजा? मोर बिना रह पाबे? अउ सुन ना यार, मैं तोर बिना रह पाहूँ का? जब तैं मोर बिना जी नहीं सकस, तो अइसे बेहुदा मजाक मोर साथ करत काबर हस तैं? मजाक नहीं करत राजा, समझ ना, कइसे समझाओं तोला कथों? अरे बाबा, मैं कोई मन के बात ला पढ़े वाला कोई ज्योतिषी हरों ते मैं तोर मन के बात ला पढ़ लूँ? का बात हे? अब बता भी दे। अच्छा सुन ना राजा, हाँ? एला बताहूँ ना त इतना खुश हो जाबे, इतना खुश हो जाबे, बहुत ज्यादा खुश हो जाबे। मतलब ये खुशी की बात हे? हाँ, खुशी वाला बात हे रे। अच्छा खुशबू, जब से बताएस कि ये खुशी की बात हे, तब तो ये खुशी की बात ला मोर सुने बर मोर कान तरसत हे। जल्दी बता दे कि का बात हे। अच्छा बता दे ना। हाँ? हे भगवान, बताए में तो कइसे बताऊँ राजा ला? अगर ये चीज ला राजा ला बताहूँ तो राजा तो गुस्सा तो नहीं हो जाही ना? अगर ये चीज ला मैं राजा ला बताहूँ तो राजा स्वीकार करही कि नहीं करही? सोच के इतना डर लगत हे, फिर बताऊँ कइसे? अब जो होना रही हो जाही, अब बता देथों। बताना तो एक दिन पड़हीच ना, अब बता ही देथों। का बताही रे? सुन ना राजा। हाँ, बोल ना। सुन ना। सुना ना। सच में सुनबे? बिल्कुल। अच्छा, राजा, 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 मैं प्रेग्नेंट हूँ राजा। का किहिस मौसी? का किहिस ओ? ले न बताओ ना, बताओ ना। डोर के ए पार बताही नहीं, महिला पार्टी 500 रुपया इनाम। अउ ए मन ला ज्यादा बचत नहीं हे, 80 रुपया, एके पाव हे। ले बताओ, नारी शक्ति पहली बताओ। तुमन नी जानो गा, मैं जानथों, मैं बजरंग बली हों त। का के जानथों? परमानेंट। मतलब ए लड़की हा ए लड़का बर परमानेंट जाना चाहत हे। सरल बात। अच्छा, मतलब खुशबू माँ बनने वाली हे, वो भी मोर बच्चा के। अब ये गोवर्धन साहू से बेइज्जती के बदला लेके ना, एकर से अच्छा मौका नहीं मिले। अब ओकर बेटी ला मोर से इतना दूर करहूँ, इतना दूर करहूँ ना, अब तो खुशबू मोर बिना एक पल भी रह नहीं सके। अब खुशबू ला आज अपन से दूर ही कर देथों, लेकिन खुशबू ला ये बात ला पता चलन नहीं दों कि मोला हर बात पता हे कि वो माँ बनने वाले हे। ओकर संग ऐसे बिहेव करहूँ कि मोला कुछ पता नहीं हे। चल, खुशबू से बात करके देखथों। ए खुशबू। हाँ? का बोलथस यार? तैं हवा की तरह आथस, कुछ बोलथस अउ झोंका की तरह बहुत दूर चले जाथस। का बोलथस? मोला कुछ भी तो समझ में नहीं आय। ओह राजा, मैं इतना जोर से बोले हँव, अगर कोई भी दूर में रहते ना कि सुन डरतिस, खुशबू का बोलना चाहत हे कहिके, लेकिन तैं ना राजा, रह रह के वही समझ। ओहो बाबा, अच्छा मोला एक बात बता, तैं मोर से प्यार करथस ना? हाँ, बहुत ज्यादा प्यार करथों तोर से, दिलो जान से प्यार करथों राजा। जब मोर से इतना प्यार करथस, तो जो बात हे तेला बताए बर हिचकिचावत काबर हस? अच्छा, एक काम कर, मोर आंखों में आंखों मिला के देख, मोर हाथ में हाथ रख के बोल दे कि का बात हे। अच्छा बताऊं? बिल्कुल। सुनबे? सुनाबे। सुनत हस राजा? हाँ। राजा, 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 मैं तोर बच्चे के माँ बनने वाली हूँ राजा। अरे वाह खुशबू! ये देख, जय बजरंग बली। ये तैं का बेहुदा मजाक करत हस? अरे वो खुशबू, आज कतना खुशी के दिन रिहिसे। तैं पास हो गेस, मैं पास हो गेंव। कतना खुश रहेन, लेकिन आज तैं ये खुशी के मौका ला पल भर में बर्बाद करना चाहत हस। अरे वो खुशबू, ऐसे बेहुदा मजाक मोला बिल्कुल पसंद नहीं, तोला पता हे ना, लेकिन तैं, तोला पता रहते हुए फिर भी तैं मोर साथ ऐसे मजाक करत हस। कैसे बात करत हस राजा? मैं तो सोचे रहेंव ये चीज ला राजा बताहूँ तो राजा खुश हो जाही, लेकिन कहाँ, उल्टा तो तैं मोर पर गुस्सा होत हस यार। अरे वो पागल लड़के, का बोलेस? ये बात ला सुन के मैं खुश हूँ? अरे, जब तोर रिजल्ट वाला बात बताएस ना, ओला सुन के मैं कितना खुश रहेंव। लेकिन आज तैं ये जो बात बोलत हस ना, ये बिल्कुल मोला पसंद नहीं खुशबू। तोला पता हे, ऐसे झूठ मोला बिल्कुल पसंद नहीं। बोल दे कि सरासर झूठ बात हे खुशबू। कैसे बात करथस राजा? मजाक मजाक करके बोलथस राजा, ये का मजाक हे राजा? ये तो हरे मैं पुरोहित के निशानी। ये बोल मैं का मजाक हूँ, का झूठ हूँ मैं तोर जगह राजा? अरे ओ पागल लड़के, का बोलेस? मया पिरीत के निशानी? अरे ओए पागल, का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से बात कर देंव? का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से घूम देंव? एकर मतलब ये नहीं कि सीधा सीधा तैं मोर बच्चे के माँ बन जाबे। अरे ओ खुशबू, जहाँ से मुंह काला करके आस ना, जा, वहीं तक चले जा। आज के बाद अपन शकल दोबारा मोला मत दिखाबे।